प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो चलिए लोगिन, आज बनावल जाई बिहार के एकदम पारंपरिक मीट। बहुत ही सिंपल तरीका से। एकरा के पहिलका जमाना में बहुत ज़्यादा बनावल जात रहल ह। अब तो नया नया तरीका से चंपारण मीट बने लागल बा, लेकिन हमनी के एकदम पुराना तरीका से, एकदम सिंपल तरीका से बनावल जाई। एकरा के केहू भी बना सकताटे। चंपारण मीट एकरा के कहीं, चाहे बिहारी मीट कहीं, बहुत सिंपल और बहुत स्वादिष्ट होखेला। और ई हर जगह काफ़ी मशहूर भी बा। एकरा के बनावल भी बहुत सिंपल बा। एकरा के कहीं पे बिहारी मीट तो कहीं पे चंपारण मटन भी कहेला। तो चलिए लोगिन, ई एकदम पारंपरिक तरीका से मटन के रेसिपी जौन बा, बिहारी मटन कहीं चाहे चंपारण मटन कहीं, तो आज उहे रेसिपी एकदम सिंपल तरीका से बनावे जाता है, जौन केहू भी बना सकता। तो देखिए लोगिन, बिहारी मीट बनावेला यहाँ पे पतीला जौन बा गरम हो चुकल बा। तब यही में सरसों के तेल डलाई, काहे कि बिहारी कोनो रेसिपी सरसों के तेल में ही बनेला। आ यहाँ पे देखी लोगिन, तेल के बढ़िया से गरम कर लेले बानी। अब यही में डालनी है 2 गो तेज पत्ता और वो कुछ ई ललका सुखलका मरचा ह, सुखल मरचा लाल। आ ई 2 गो दालचीनी के टुकड़ा ह। आ यहाँ ई छोटा सा जावित्री के टुकड़ा बाटे, एकरो के डाल दिया। आ ये देखी लोगिन, थोड़ा सा काली मिर्च हुई। आ ये थोड़ा सा छोटका इलायची है। रउआ लोग यहाँ पे बड़का इलायची भी डाल सकता लोगिन। ये देखी लोगिन, ये सब बढ़िया से भुना गइल बा। तो अब यहाँ डाल दिए प्याज। तो 1 किलो मटन ले बानी, तो अब यहाँ आधा किलो प्याज डलाई। देखी लोगिन, प्याज के बढ़िया से फोरन के साथे मिलावल जाई। तो ये देखी लोगिन, फोरन के साथे प्याज के एकदम बढ़िया से मिला ले बानी। अब यहाँ डाल देनी है थोड़ा सा नमक, ताकि प्याज जौन बा जल्दी से नरम हो जाई, गल जाई। आ नमक के मिला के एकरा के ढक के 2.5 से 3 मिनट तक पका लिए धीमा आंच पे। तो देखी लोगिन, पूरा 3 मिनट बाद प्याज जौन बा थोड़ा सा गल गइल बा, नरम हो गइल बा। देखी लोगिन, एकर कलर भी चेंज हो गइल बा, ये हल्का सा गुलाबी हो गइल बा। तो एकरा के इतने तक भुने के बा, ज़्यादा भुनला के जरूरत नहीं है। तो अब का कइल जाई, यहाँ पे मटन के डाल दिए, मीट के डाल देहल जाई। देखी लोगिन, तो प्याज में सब मटन के डाल देहले बनी। अब एकरा के बढ़िया से प्याज के साथे चला चला के मिक्स कइल जाई, चला लेहल जाई। प्याज और मटन के एक साथे मिला लेहल जाई। तो देखिए लोगिन, सबके बहुत बढ़िया से मिला लेले बनी। आ बिहारी मीट में खड़ा लहसुन जरूर डालाला। तब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 10 मिनट तक पका लेहल जाई। तो पूरा 10 मिनट हो चुकल बा। और ये देखी लोगिन, मटन जन बा तो हम थोड़ा सा पानी छोड़ ले बा। तो चलिए लोगिन, एकरा के चला लेहल जा। आ देखिए लोगिन, एकर कलर भी थोड़ा सा चेंज हो गइल बाटे। ये देखिए लोगिन, मटन जौन बा गुलाबी से एकदम वाइट हो गइल बा, उजर हो गइल बा। तो अब यहाँ डाल दिए ये पीसल ना कूटल अदरक लहसुन है। रउआ लोगिन चाहिए तो पीस के भी डाल सकता नहीं लोगिन। देखिए लोगिन, तो अदरक लहसुन के बढ़िया से मिला ले बनी मीट में। तो अब यहाँ डाल दिए ये 1 छोट चम्मच हल्दी पाउडर है। यहाँ डलाई ये 2 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर है। ऐसे तीखा ना हुई, लेकिन कलर बहुत बढ़िया आई। ये भर के 2 चम्मच धनिया जीरा के पाउडर डलाई। स्वाद अनुसार यहाँ नमक डाल देहल जाई। तो सब मसाला डला गइल बाटे। अब का कइल जाई, एकरा के बढ़िया से मटन में मीट में मिला लेहल जाई, चला के। देखी लो। अब यहाँ आँच के बिल्कुल धीमा कर देहल जाई, तेज आँच ना रखल जाई। तो देखी लोगिन, बढ़िया से मसाला जौन बा मिल गइल बा। तो अब यहाँ का कइल जाई, ढक्कन लगा के एकरा के पूरा 15 से 20 मिनट तक धीमा आँच पे भूनल जाई। और ये देखी लोगिन, पूरा 15 मिनट बाद 15 से 16 मिनट हो चुकल बाटे। देखी लोगिन, मटन जौन बा मीट बढ़िया से भुना रहल बा। अभी नहीं पूरा तरह से भुनाइल नहीं है। तो एकरा के चला लेहल जाई। तो देखी लोगिन, मीट के बढ़िया से चला ले बनी। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के फिर 10 मिनट ला और भून लेहल जाई। तो देखी लोगिन, पूरा 10 मिनट के बाद मीट जौन बा एकदम बढ़िया से भुना गइल बा। एकर कलर देखी लोगिन कितना बढ़िया दिख रहल बा। अभी थोड़ा सा हवा चल रहल बा, एक कारण मटन जौन बनता एकर बाह जौन बा कैमरा पर आ रहल बा। तो चल लोगिन, एकरा के बढ़िया से चला लेहल जाई। देखी लोगिन, और ये देखी लोगिन, मटन जौन बा एकदम भुना के झाँवर हो गइल बा। और प्याज भी बहुत बढ़िया से गल चुकल बा, रउआ लोगिन देख सकत बानी लोग। तो अब का कइल जाई, मटन करी बनता। तो यहाँ पे थोड़ा सा गर्म पानी डलाई। तो पानी अपने हिसाब से कम चाहे ज़्यादा डला सकता, जितना तरी चाहिए वही हिसाब से। तो देखी लोगिन, हम यहाँ पे
1.5 कप के लगभग पानी डालनी है। अब एकरा के बढ़िया से मिला लेहल जाई। देख लो सबके बढ़िया से मिला ले बनी। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 10 मिनट तक और पकावल जाई धीमा आंच पे। तो ये देखी लोगिन पूरा 10 मिनट तक मटन के जौन बा पानी डालने के बाद पका ले बनी। तो अब यहाँ डाल दिए गरम मसाला, ये 1 छोट चम्मच गरम मसाला बा और एकरा के बढ़िया से मिला लेहल जाई मीट में। देखी लोगिन अब का कइल जाई, यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 10 मिनट बिल्कुल धीमा आंच पे और पका लेहल जाई। तब पूरा 10 मिनट हो गई बा। चलिए लोगिन मटन के चेक कर लिया और ये देखी लोगिन पूरा 10 मिनट बाद आँच के हम बंद कर देले रहनी है। मटन करी जौन बा बन के तैयारी बा, बिहारी मीट। देखी लोगिन कितना बढ़िया एकर कलर आइल बा। ये एकदम बढ़िया से गल गइल बा। तो बिहारी मीट बनावे के बहुत सारा तरीका बा। हम लोग के बहुत ही सिंपल तरीका बतैनी है, एकदम रसोई घर के बेसिक मसाला से ये बन के तैयारी भइल बाटे। लोग देखिए सकत बनी लोग कि कितना आसान बा बनावला, कितना बढ़िया स्वादिष्ट ये बन के मीट जौन बा बन के तैयारी भइल बाटे। तो वीडियो पसंद आई तो लाइक कर लेम लोगिन, चैनल को सब्सक्राइब कर लेम लोगिन। फिर मिलता नहीं ऐसा के ही चटकेदार रेसिपी के साथ। तब तक के लिए धन्यवाद।